पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। जनता पार्टी जिंदाबाद। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। मोदी सरकार जिंदाबाद। मोदी सरकार जिंदाबाद। भारत माता की जय। भारत माता की जय। डायरेक्टर जी, डायरेक्टर जी आइयो। फुल माला, फुल माला पाओ इधर। वाह, शाबाश, तालियों से स्वागत। हैं, शाबाश। सारे बसोहली आह्लें गी मुबारक ऐ, कठुआ आह्लें गी मुबारक ऐ, बनी आह्लें गी मुबारक ऐ, डॉक्टर निर्मल सिंह होरें गी मुबारक ऐ, गुप्ता साहब, तालियों से स्वागत। बड़ी बड़ी तुसें मुबारक ऐ जनाब, बड़ी मुबारक ऐ, बहुत मुबारक ऐ तुसें। एह् श्री विक्टर जी नायब तहसीलदार रिटायर्ड हैं। तालियों से, तालियों से तहसीलदार साहब का स्वागत। इसके बाद मैं रिक्वेस्ट करूंगा श्री अरुण शर्मा जी, मेंबर पंचायत हैं, उनका भी स्वागत किया जाए। हाँ। छोड़ के आए, एनसीसी छोड़ के आए। तालियों से स्वागत, तालियों से स्वागत। बड़ी मुबारक म्हाराज, बहुत मुबारक। सुरेश गुप्ता जी। आओ जी, म्हाराज, बड़ी मुबारक साहब। अरुण शर्मा जी। शर्मा साहब, केह् हाल ऐ? राजी रहो, सुखी रहो, खुश रहो। तालियों से स्वागत। तालियों से, शाबाश। बड़ी मुबारक हो। लाओ फूल माला। श्री पुरुषोत्तम लाल जी। बड़ी मुबारक हो, बड़ी मुबारक हो। पुरुषोत्तम लाल जी। पुरुषोत्तम लाल जी के लिए तालियों से स्वागत। श्री प्रेम नाथ शर्मा जी, रिटायर्ड हेड। श्री दास चंद जी, स्टेज पर ही हैं, श्री दास चंद जी। और सर, तालियों के साथ स्वागत किया जाए। वाह, वाह, वाह। तालियों से स्वागत। महाराज, क्या बात है। तहसीलदार, गिरदावर, नायब तहसीलदार। श्री जोगिंदर पाल जी, रिटायर्ड एएसआई। लो। श्री जोगिंदर पाल। तालियों से स्वागत। ओके। महाराज एएसआई साहब। महानपुर से जी। महाराज देखो, बड़ी मुबारक है जी, बहुत मुबारक है आपको। बड़ी मुबारक है सर। हाँ, एएसआई साहब अच्छे हैं। चलो, बलवान राज जी। इधर आओ। नहीं आए। बहुत मुबारक है सर। चलो, ठीक। साहब आनंद, आपको बड़ी मुबारक है। तालियों से स्वागत, जोरदार स्वागत। शाबाश। थोड़ा कोई नहीं। जी। थोड़ा जीवन जी। पंचायत, ये कांग्रेस छोड़कर हाँ। थोड़े, थोड़े। तालियों से, तालियों से स्वागत। आइए, आइए। अंचल कुमार जी, ये कांग्रेस छोड़ के आए हैं। कांग्रेस छोड़ के। प्रीतम चंद जी, प्रीतम चंद जी। क्या बात है। रिटायर्ड फॉरेस्टर हैं थाना से, प्रीतम चंद जी, आइए जल्दी। शाबाश। पूरन चंद जी महानपुर से नहीं आए हैं। जल्दी। मोहन लाल जी, मोहन लाल जी आए? नाम बोलो आगे सारे। रिटायर्ड वेटरनरी असिस्टेंट। तालियों से स्वागत, तालियों से, तालियों से स्वागत, तालियों से। लाल जी। शाबाश। मौसम लाल जी, रिटायर्ड हेड असिस्टेंट। विजय कुमार जी, एक्स सर्विसमैन, ये आए हैं? हाँ, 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 नाम ये कांग्रेस छोड़ के आए हैं, विजय कुमार जी। सतीश राज जी, ये भी कांग्रेस छोड़ के आए हैं, सतीश राज जी। तालियां, तालियां, तालियां। हरघोष चंद्र, रिटायर्ड एसआई। बड़ी मुबारक है, बड़ी मुबारक है। शाबाश, महाराज, बड़ी हरघोष चंद्र जी, रिटायर्ड एसआई, इनके लिए भी तालियां। देखो, तालियां, तालियां, जोरदार तालियां। शाबाश, शाबाश, क्या बात। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। नरेंद्र मोदी जी जिंदाबाद। नरेंद्र मोदी जी जिंदाबाद। अमर चंद जी, रिटायर्ड एएसआई। नहीं आए। Okay sir, thank you. जोरदार तालियों के साथ स्वागत। रिटायर्ड एएसआई बलवंत सिंह जी। बलवंत सिंह जी आए हैं? अच्छा। बलवंत सिंह जी नहीं आए। पूर्ण चंद जी। महाराज, टीएसओ साहब, क्या हाल है? संतोष चंद्र जी, संतोष जी आए हैं? बड़ी मुबारक। जावेद अहमद, जावेद अहमद आए हैं? क्या बात है, क्या बात। तालियों से स्वागत। भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी। राजन शर्मा जी आए हैं? आइए, जल्दी चलिए। राजन शर्मा जी। चलो भाई। विक्रम सिंह जी, शाबाश। शीतल नगर। तालियों से स्वागत, तालियों से स्वागत। बलविंदर सिंह जी, बलविंदर सिंह जी। शाबाश। शीतल नगर। महेश चंद जी, शीतल नगर। क्या बात है। एंचल सिंह जी, एंचल सिंह जी, शीतल नगर। तालियों से स्वागत, जोरदार शाबाश। वीरेंद्र जी, शीतल नगर। नहीं है। आओ जनाब, बड़ी मुबारक। शिंदू, शिंदू, शीतल नगर। आओ जी, चलो, आओ जी, आओ। रूपचंद, शीतल नगर। रूपचंद, शीतल नगर। मुबारक है भाई। देखो, बच्चा पार्टी किस तरह। भाई, ताली बजाओ, बच्चा पार्टी। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। कृष्ण ककरोड। सुरेंद्र कुमार थाना। गंधर्व सिंह, ध्यान सिंह, सरपंच सिड़वां। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। श्रीमान रविंदर रैना जी जिंदाबाद। रविंदर रैना जी जिंदाबाद। रविंदर रैना जी जिंदाबाद। डॉक्टर निर्मल सिंह जी जिंदाबाद। डॉक्टर निर्मल सिंह जी जिंदाबाद। डॉक्टर निर्मल सिंह जी जिंदाबाद। हमारे नए नेता पीसी शर्मा जी जिंदाबाद। पीसी शर्मा जी जिंदाबाद। पीसी शर्मा जी जिंदाबाद। सोमनाथ जी। आओ जी। सोमनाथ जी। बड़ी मुबारक है सर, बड़ी मुबारक, मुबारक। विपुल शर्मा जी। नमस्कार महाराज। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। जोरदार तालियां सबके साथ। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। पवन कुमार जी। पंचायत मैं पैह्लें पंकज शर्मा जी। बूथ प्रेसिडेंट आं सर, बीजेपी दा बंदा मैं, मैं थुआढ़े कन्नै। पाओ जफ्फी भाई। तालियां बजाओ भाई। मैं सर वार्ड नंबर 11। अच्छा, राजू है। और राजू मेरा भतीजा है। रविंदर रैना जी जिंदाबाद। रविंदर रैना जी जिंदाबाद। इंद्रजीत शर्मा जी जिंदाबाद। इंद्रजीत शर्मा जी जिंदाबाद। दलीप कुमार जी। कमल कुमार जी, कमल किशोर जी। आइयो, आइयो जी, आओ इत्थै। आइयो, मैं अनाउंस करदा जन्ना। बारी बारी आओ। दिलावर मीर, दिलावर मीर जी। चलो। सुरेश कुमार जी। सुरेश कुमार जी, बड़ी मुबारक, मुबारक, मुबारक। प्रदीप कुमार जी। जय माता दी। जय माता दी, बड़ी मुबारक। मोहन लाल जी, हो गया। अश्विनी कुमार जी। आओ महाराज, बड़ी कोई रहना नहीं चाहिए, इतने दूर से आए हैं। वाह, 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 वाह। बड़ी मुबारक है सारे। चलते जाओ। बच्चा पार्टी जिंदाबाद। देवेंद्र कुमार जी। सतीश राज जी। Thank you sir, thank you जनाब। Thank you. रहना नहीं चाहिए, यहाँ के नाम अनाउंस करा दो। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। नरेंद्र मोदी की जिंदाबाद। नरेंद्र मोदी की जिंदाबाद। रविंदर रैना की जिंदाबाद। रविंदर रैना जी जिंदाबाद। द्वारका जी, हो गया। बहुत मुबारक, बहुत मुबारक सारे, बड़ी मुबारक, शाबाश, शाबाश, सारे मुबारक है, शाबाश, बड़ी मुबारक है। मदन लाल जी। शाबाश। महाराज, जय माता दी। जय हो, बड़ी मुबारक है, बड़ी मुबारक है, शाबाश। मक्खन लाल जी। जय हो, सुखी रहो, राजी रहो। जय हो, बड़ी मुबारक है। शीतल नगर। बड़ी मुबारक है। रिंकू शर्मा जी। रिंकू शर्मा जी, चलो बड़ी मुबारखां बे। रिंकू शर्मा जी कुत्थै न? चलो रिंकू जी, रिंकू जी आओ। रविंदर जी लो, लो। हमारे पंडित जी, क्या हाल है? गोपाल, गोपाल दत्त जी। क्या बात है। गोपाल दत्त जी, अजय कुमार जी। चलो, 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 सारे। भाई, बड़ी मुबारखां, बड़ी मुबारखां। जयकारा थुआड़ियां, हाँ, हाँ, हाँ। आओ जी, आओ। आओ, आओ, शाबाश। बड़ी मुबारखां। अनंत राम जी। शाबाश, आओ जी। आओ ना फिर, जफ्फा पाइए मेरे। बस जोरदार ताली बजाओ। नीतू राम जी। नीतू राम जी, आ जाओ। हाँ। असली भाई। पम्मी जी। पम्मी जी। अरे, बड़ी मुबारक है। बहुत मुबारक है। अनिरुद्ध जी। मक्खन लाल जी। गुलशन जी। वाह, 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 वाह। अरे, बड़ी मुबारक। आइयो, बारी बारी सारे आइयो जरा। नरेंद्र कुमार जी। यमुना जी, मेंबर पंचायत। आओ मुड़ेआ, शाबाश। चलो, वीर जी, चलो। चलो, चलो। जेह्ड़े रेही गे पिच्छे, आई जाओ सारे, जेह्ड़े रेही गे, आई जाओ। ये बंदा, भाई, ये बंदा कोई बड़ा खास है। बोलो हर हर मोदी, हर हर मोदी, भारत माता की, भारत माता की, भारत जनता पार्टी। आओ मुड़ेओ। बच्चा पढ़। 11। कोई रिया, आइए, रहना नहीं चाहिए। आ जाओ, आ जाओ, सभी आ जाओ, सभी आ जाओ, बैठे पीछे। शर्माने वाली बात नहीं है, रहना चाहिए। आओ, आओ, आओ। सारे आ जाओ। आइए, बाकी वाले भी आ जाओ। चलो, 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 शाबाश, जल्दी करो। जल्दी, टाइम घट है, जल्दी चलो। आओ, आओ। जाओ, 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 जाओ। शाबाश। पार्टी है। ये देखो, झूठ नहीं आ रहे। अंचल शर्मा जी। शाबाश। आओ, आओ। सुरेश जी, सुरेश जी, हो गए। शाबाश, शाबाश। तालियों से स्वागत, तालियों से स्वागत। मुबारक, शाबाश। युवा मोर्चा चंगा शैल करिए, युवा मोर्चा बनाओ लाके। अमन जी, आ जाओ। देखो कितना युवा मोर्चा है, बहुत बड़ा। युवा मोर्चा। नमन आ जाओ। नमन जी, आप ही आइए। आओ। लो, शाबाश। बड़ी मुबारक है, शाबाश। शाबाश, शाबाश। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। हर हर मोदी, घर घर मोदी। हर हर मोदी, घर घर मोदी। ये सारे युवा मोर्चा च पाओ जिन्ने भी राजी, हाँ? युवा मोर्चा। ये सारे। हाँ, युवा ना तो साड़ी तू भी पीछे रही है। क्या बात है। देखो। अरुण जी, सीधा करिए, लो। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। रविंदर रैना साहब जिंदाबाद। रविंदर रैना साहब जिंदाबाद। डॉक्टर निर्मल सिंह जी जिंदाबाद। डॉक्टर निर्मल सिंह जी जिंदाबाद। नरेंद्र मोदी जी जिंदाबाद। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जिंदाबाद। पीसी शर्मा जी जिंदाबाद। क्या बात है। जीवन जी, इधर आओ ना। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। बहुत अच्छा। मैं इनको सबको अपने तहे दिल से, सबको तहे दिल से मैं शुक्रगुजार करता हूँ कि आपने हमें सब को बुलाया यहाँ और आपके हमें दर्शन मिले। हम बहुत भाग्यशाली हैं कि हमें आपके दर्शन यहाँ किए। तो अब मैं थोड़ा सा श्री प्रेमनाथ जी के बारे में बोलना चाहता हूँ। श्री प्रेमनाथ जी हमारे शुरू के बचपन के दोस्त रहे हैं। हम कोई चार पांच लोग थे, कुछ हमारे में कुछ नायब तहसीलदार बन गए, कुछ तहसीलदार बन गए, कुछ पुलिस सब इंस्पेक्टर बन गए। दौरान सर्विस जो काम किए हैं, वो उन्होंने पूरे जितने भी काम किए हैं, वो लोगों की खिदमतदारी में गुजारे हैं। इन्होंने डेली वेजर इन्होंने काफ़ी लड़के लगवाए हैं, रेगुलराइज इन्होंने काफ़ी लड़के करवाए हैं। उसके बाद इन्होंने विलेज वगैरह लगवाई है। तो इन्होंने सारा अपना जो नौकरी साढ़े लेई बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि साढ़े बिच साढ़े जम्मू कश्मीर दे नौजवान और जुझारू प्रधान रविंद्र रैना जी बैठे दे न इत्थै। मंच पर बैठे दे सारे जिला दे प्रधान जां प्हाड़ी जिला ऐ जीवन लाल जी, इत्थै बैठे दे साढ़े प्रदेश दे अजय प्रकाश जी, अजय वैद जी, दोनों साढ़े प्रदेश कार्यकारिणी दे सदस्य ने, और विशेषतः अपने इंद्रजीत जी, जेह्ड़े संगठन मंत्री ने, जेह्ड़े साढ़े उस्सै इलाके दे ने, थुआढ़े अपने इलाके दे, ओह् बी साढ़े च अज्ज मौजूद ने। और खास तौर पर अज्ज दे विशेष मेहमान जेह्ड़े न साढ़े प्रेमचंद जी शर्मा, ट्रेड यूनियन लीडर और मेरे छोटे भ्राऽ। साढ़े च बैठे दे पुरुषोत्तम जी गी तुसें सुनेआ, सुरेश गुप्ता जी साढ़े बिच बैठे दे न, इ'यां बाकी जितने भी महानुभाव ने, बजुर्ग ने, साढ़े पलासी दे बजुर्ग ने, जि'नें में केई सालें तो जानना ऐ, तुसें भी लगभग सारे जानना ऐ। ठीक ऐ, बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि अज्ज तुस सारे प्रेम चंद जी दे नेतृत्व च, पुरुषोत्तम जी ने प्रेमनाथ आखेआ करदे हे, में सोचा करदा हा कि प्रेम ते चाहिदा ऐ, और चंद दा इत्थै प्रेमनाथ होई जंदा, क्योंकि प्रेमनाथ डोगरा जी दी ही एह् पार्टी ऐ, ते उं'दी स्टार्टिंग च नांऽ फिर बगाड़ी दित्ता ना, खाई जाओ। हां, इ'नें पैह्लें बगाड़ेआ ते हून असें ठीक करी ओड़ेआ। ठीक जगह पुज्जी गे। प्रेम जी, बचपन तो ही में इ'नेंगी जानना ऐ, साढ़े संपर्क च, में यूनिवर्सिटी इक हा, उत्थै भी औंदे होंदे हे, और म्हेशा इं'दे मन च तड़प ही, जि'यां बिल्कुल पुरुषोत्तम जी होरें दस्सेआ कि आम लोकें दे लेई, गरीब लोकें दे लेई इं'दे मन च तड़प ही। और इस दौरान, नौकरी दौरान च ही ट्रेड यूनियन लीडर रेह् ने, शायद बीएमएस च ते नहीं है, लेकिन डेफिनेटली बाकी जे, क्योंकि उस होंदा है कि सर्विस च जेह्ड़े थोड़े साथी बनी गे, लेकिन मेन मकसद हा कि ओह् आम आदमी, आम मुलाजम, गरीब मुलाजम, उं'दे लेई कम्म करना, उं'दे लेई संघर्ष करना, ते म्हेशा करदे रेह्। लेकिन इं'दी तड़प जेह्ड़ी ही देश दे लेई, समाज लेई, साढ़े उस इलाके दे लेई बहुत ज्यादा ही। और नरेंद्र भाई मोदी जी दे प्रेरणा कन्नै भारतीय जनता पार्टी दी जेह्ड़ियां नीतियां, उं'दे कारण एह् होर इ'नेंगी मन च उत्साह आया ते अज्ज थुआढ़े कन्नै, एह् सारे कन्नै जुड़े न। और मिगी पूरा विश्वास ऐ कि थुआढ़े सारे आने कन्नै बसोहली जेह्ड़ी ऐ जां ओह् इलाका साढ़ा ऐ प्हाड़ी इलाका, क्योंकि मिगी पता ऐ, में रविंदर जी दे ध्यान च लाऊं, एह् उस बैकग्राउंड दे लगभग सारे लोक ने, कुछ लोक हैन, लेकिन जेह्ड़े खास तौर पंडित इत्थै बैठे दे न, में थुआढ़े ध्यान च लाऊं, अध्यक्ष जी, एह् ओह् कम्युनिटी ऐ जिस कम्युनिटी ने हिंदू धर्म गी, सनातन गी प्हाड़ें दे बिच इ'नें जिंदा रक्खेआ। बिल्कुल इ'नें, दिक्खो, एह् गरीब हे, सब कुछ है, पंडित ने, लेकिन पंडितें च बी जां जि'यां उं'दे परोह्त होंदे न जां इस तरीके दे जि'नें बैकवर्ड, इस प्रकार दा इं'दा बैकग्राउंड है कि केई बार लोक आखदे, "नेईं जी, कोई गल्लां करदे न।" में आखना कि नेईं, सनातन गी जिंदा रखना। जिसलै उत्थै केई प्रकार दियां कोशिशां होआ करदियां हां, अज्ज दिक्खो, अद्धा कोला ज्यादा कश्मीर जेह्ड़ा साढ़ा सनातन कोला दूर चली गेआ। कश्मीर च जेह्ड़ी समस्या ऐ, बाकी ऐ। इक दिन में बटोत हा ते इक पंडित जी इत्थै आए, उ'नें पता लग्गा में उत्थै, मिलने आए और पूरे डोडे दा चक्कर लाई आए, घर घर जाना, घर घर उं'दी गल्ल करना, घर घर सनातन गी लेइयै जाना। ते इस कम्युनिटी दा बहुत बड्डा रोल, बहुत बड्डा रोल ऐ। और जिस तरीके ने अज्ज साढ़े कन्नै जुड़े न ते भारतीय जनता पार्टी दे बी कार्यक्रम, भारतीय जनता पार्टी दे जेह्ड़े अंत्योदय दे आम आदमी दे जेह्ड़े कार्यक्रम गी एह् में आखना ते इक बहुत अच्छा इक प्रचार दा इक साधन बनन गे और पार्टी दे कार्यक्रमें गी लेने वास्तै। ते इस वास्तै इंदा होर बी बड़ा महत्व ऐ। दूसरी गल्ल में आखन कि असें सोशल एंड बैकवर्ड कमीशन बने दा ऐ, ओह्दे बिच इस कम्युनिटी गी बैकवर्ड कम्युनिटी डिक्लेयर कीता जाए, ओह्दे लेई जेह्ड़ी कोशिश होआ करदी ऐ। और मिगी यकीन ऐ, क्योंकि पिच्छे बी इक मैंबर, में अपने प्रेम होर ने गल्ल कीती ही कि ओह् प्रोसेस दे बिच ऐ। थोह्ड़ा जेहा तुस मिगी अगर मिलगे तां अस इसगी अग्गें चीज़ गी बधागे। कारण एह् ऐ कि थुआढ़े कोला ज्यादा शायद ही कोई डिजर्व करदा, ठीक ऐ, बाकी लोक ते हैन बैकवर्ड तुसें, लेकिन जिस तरीके दा तुसें जेह्ड़ी कि उत्थूं दा इक संघर्ष दे बिच अजें बी, और तुसें बी मेन स्ट्रीम च लेआने वास्तै, आम लोकें दे कन्नै लेआने वास्तै तुसें एह्दा थुआढ़ा अधिकार ऐ। में अध्यक्ष जी बी आखङ, इस प्रकार दा अग्गें जिसलै बी होग, इंदा बी अगर असें सैह्योग दी जरूरत होग, ओह् बी लेई लैगे। ते इस वास्तै में थुआढ़ा सारें दा स्वागत बी करना ऐ। बसोहली दे बैकवर्डनैस दी गल्ल आई, उस इलाके दे बिच ओह् ते सारी गल्लां ही न, में उसी रिपीट नहीं करङ, क्योंकि कुछ लोक होंदे न, उं'दा ज्यादा नांऽ नहीं लैना होंदा, लेकिन उं'दी कारकर्दगी जेह्ड़ी ऐ, ओह् किन्नी रेही ऐ, तुसें सारें पता ऐ। लेकिन खुशी दी गल्ल ऐ कि जिसलै में डिप्टी सीएम हा, उत्थै जेह्ड़ी कम्युनिटी ऐ, जे मड़ोई च ऐ, बाकी जगह तुसें पता ऐ कि असें काफी कुछ कीता उं'दे लेई। में कोई 850 करोड़ दे कम्म असें सिर्फ बिलौर च कराए, सड़कां कीतियां। एह्दे लेई बी असें, बसोहली दे लेई बी असें केह् कीता कि दो सड़कां हियां जेह्ड़ियां दयाला चक छलां, ओह् सड़क ही, और दूसरी लखनपुर, म्हानपुर और बसोहली, पैह्लें दी अलाइनमेंट ही दुनेरे तक। फिर एह्दी जेह्ड़ी ही दूई सड़क ही, जेह्ड़ी एह् दयाला चक आह्ली सड़क ऐ, एह्दी ही ओह्दे उधमपुर तक। इंदा असें दोनें दा डीपीआर बनाया, नेशनल हाईवे प्रिंसिपली एग्री होई गेआ हा। लेकिन बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि तुसें अखबारें च पढ़ेआ होना ऐ कि दोनों जेह्ड़ियां सड़कां न, एह् नेशनल हाईवे जेह्ड़े न, ओह् प्रिंसिपली उ'नें बी डिक्लेयर होई गे, लेकिन इक चिट्ठी आई जेह्ड़ी बाह्र आई ऐ और एह्दा डीपीआर बनी गेदा। 700 करोड़ दा हा जेह्ड़ा एह् बसोहली आह्ला, 700 करोड़ लग्गना स्टेट एंड लेवल, क्योंकि में केई मीटिंगां में लेइयां, उस मीटिंग दे बिच इंदा पूरा सर्वे बी होई गेदा ऐ और एह् स्पीड अप होग। इ'यां छलें आह्ली ओह् 500 करोड़ दा लगभग प्रोजेक्ट ऐ। और अच्छी खुशी दी गल्ल ऐ कि इ'यो इलाका जेह्ड़ा ऐ साढ़ा, हून बसोहली कोला बनी, बनी कोला भद्रवाह, किश्तवाड़ कोला जाइयै ओह् पूरा, ओह् अग्गें एडिशनल एह्दा होया ऐ। एह्दे कन्नै केह् ऐ कि असेंगी दुनेरे दे जेह्ड़ा राम, ओह्दा अटल सेतु दे कारण ते जेह्ड़ा साढ़ा लिंक बनी गेआ, एह्दे कन्नै साढ़ा डोडे दे कन्नै बी साढ़ा लिंक बनी गेआ। और आना जाना, टूरिज्म और केई प्रकार दा, जानी कि ओह्दा फायदा होग, क्योंकि आखदे ना भी सड़कां जेह्ड़ियां होंदियां ना, ओह् जि'यां शरीर दे बिच नाड़ियां खून लेने आह्लियां होंदियां ना, इस्सै तरीके दा सड़कां दा रोल रौंह्दा ऐ। ते ओह् सारा जानी कि प्रायोरिटी पर ऐ, पार्टी दे प्रायोरिटी पर ऐ, ओह् सारा ओह्दे च, ओह्दे दो खुशी दी गल्ल ऐ, में तुसेंगी। दूसरा साढ़ा फोकस ऐ कि रंजीत सागर डैम, ओह्दे च इतनी, ओह्दे च पोटेंशियल ऐ, इतनी कैपेसिटी ऐ कि पूरे नार्थन इंडिया दे टूरिज्म गी ओह् अपने च समाई सकदा ऐ। जिसलै में डिप्टी सीएम हा, अस चीफ मिनिस्टर गी मुफ्ती मोहम्मद सईद लेआंदा, ते उं'दा अक्खां फुल्ली गेइयां। में दिक्खेआ, इतनी बड्डा वाटर बाडी ऐ। और कोशिश असें कीती, लेकिन उस वक्त दे नुमाइंदे, ओह्दा इक अपना कोशिश ही, अपना तरीका हा। में इस मंच पर गल्ल ना ज्यादा डिस्कस नहीं करना चांह्दा। अगर उसलै होई जंदा, मौका मिलदा, ते में आखना, साढ़े नौजवानें लेई इतना बड्डा उत्थै रोजगार दे साधन बनी सकदे हे, पूरे दा पूरा इलाका। में एह् बी कोशिश कीती कि जि'यां डल लेक ऐ, ओह्दी इक डेवलपमेंट अथार्टी ऐ, लेक डेवलपमेंट अथार्टी ऐ, रंजीत सागर डेवलपमेंट अथार्टी जेह्ड़ी ऐ, उसी बनाया जाए। बड़ी कोशिश कीती, लेकिन मिगी अपने इद्धर लोकें कोला सपोर्ट नहीं मिली, लेकिन ओह् रेही गेआ। लेकिन इक कम्म अस करी सकदे, पैह्लें सिर्फ लखनपुर सरथल अथार्टी, ओह्दियां असें दो बनाइयां, इक बसोहली बनी और दूसरी जेह्ड़ी ऐ बिलावट और डुग्गर, एह् दो अथार्टियां बनी गेइयां, जेह्दे कन्नै कि साढ़ा बिलावर, बसोहली और बनी दे इलाके गी दो अथार्टियां ने जेह्ड़ियां कि उत्थूं दे टूरिज्म दा पोटेंशियल ऐ, उसी कि'यां एक्सप्लोर करना ऐ, ओह् लोक लग्गे दे न। अज्जै ते शुरुआत ऐ, लेकिन आने आह्ले वक्त बिच जिसलै बी पार्टी गी मौका लग्गग उत्थै, ओह् जेही चीजें लेइयै और उत्थूं दा रोजगार, उत्थै इंडस्ट्री आए और नेशनल हाईवे बनङन, थुआढ़ी कोशिश ऐ उत्थै इंडस्ट्री स्टेट बने, उत्थै इंडस्ट्री लग्गे। एह् पूरा प्लान ऐ, सारे दिमाग च ऐ। साढ़े अध्यक्ष जी, जीवन जी, हमेशा एह् बी संघर्ष बनी लेई करदे रौंह्दे न और अग्गें साढ़े प्रेम जी होर अच्छे साथी जुड़ियै न, उस इलाके दी अग्गें बधाने वास्तै, उसी डेवलप करने वास्तै अस पूरी कोशिश करगे पार्टी दी तरफों। ते तुसें में निवेदन करङ कि तुसें एह् चीजां जेह्ड़ियां अज्ज इत्थै डिस्कस करदियां, प्रेम जी ने गल्ल कीती, बाकी लोकें कीती, अध्यक्ष जी गल्ल करनगे, में कुछ गल्लां कीतियां, इ'नें लोकें च लेइयै जाओ, क्योंकि लोकतंत्र दे बिच प्रचार ही बड्डी गल्ल ऐ, नेईं तां गुमराह लोक होंदे न, पता नहीं होंदा कि कु'न केह् करा करदा। मोदी जी जैसा अवतरित पुरुष, जिन्हें जिन्नी के हिंदुस्तान दा नां भी पूरी दुनिया च कीता और साढ़े इलाके गी डेवलप भी कीता। देखो कितनी बड्डी गल्ल ऐ, जितने भी अस बैठे, चाहे स्टेज पर तुस बैठे दे हो, सारे आयुष्मान भारत दे बिच हैं अस। और 5 लक्ख दा बीमा साढ़ा सारें दा ऐ, एह् कुसै स्टेट च नहीं। बाकी लंबिया कार्यक्रम तुसें पता ही है, मुफ्त राशन देना, कुछ अपने रविंदर रैना जी, साढ़े अध्यक्ष जी, अपनी गल्ल रखणगे। इस वास्तै इ'नें लेइयै अस लोकें तक जाइए, क्योंकि उत्थै जि'यां बिल्कुल आखेआ, जात पात दे उप्पर, एह् शैह्र ग्रां दे उप्पर, एह् इ'यां करियै केह्ड़ी डिवीजन हा जेह्ड़ा नेईं कीता गेआ? और केह्ड़ा केह्ड़ा गुंडागर्दी, जंगल दे जंगल खत्म करी ओड़े, पलैल दा जंगल अज्ज भी कुछ लोक आए दे मेरे कोल, बेची ओड़े, खत्म करी ओड़े। जे तुस थुआढ़े इलाके पलासी दे अग्गें पिच्छें किन्ना खैर बड्ढी ओड़े, मतलब एह् जबरदस्ती, ठीक ऐ। ओह् सारा साढ़े रेवेन्यू दे काफी लोक एह्दे बिच न, तुस थुआढ़े ध्यान च है ही ऐ सब कुछ, किन्ना नुकसान होया साढ़ा उस, ठीक ऐ। लेकिन आने आह्ले वक्त बिच अस ठीक रस्ते पर चलिए और ठीक तरीके नै अस पार्टी दी मदद करदे होई अस अग्गें बधिए। एह् में थुआढ़े अग्गें निवेदन करदा, गुजारिश करदा होया अपना आखना बंद करना और थुआढ़ा इक बारी फिर में बड़ा बड़ा स्वागत करना ऐ। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। इसमें कोई शक नहीं कि आपकी रहनुमाई में डिस्ट्रिक्ट कठुआ में ना सिर्फ बिलावर या बसोहली बल्कि पूरे डिस्ट्रिक्ट कठुआ में बहुत से काम हुए हैं। अब मैं माननीय अध्यक्ष श्री रविंदर रैना जी, जिनके फैन बहुत लोग हैं, कल हम गांव में गए, वो कहते हैं कि कोई दिन खाली नहीं होता जिस दिन अध्यक्ष जी का कार्यक्रम नहीं होता, तो ये आराम कब करते हैं? तो ठीक होता है गांव में। मैं रिक्वेस्ट करूंगा इनसे कि हम सबका मार्गदर्शन करें। माननीय अध्यक्ष जी। श्री रविंदर रैना जी, श्री रविंदर रैना जी। रविंदर रैना जी जिंदाबाद। इक बार दो हत्थ खड़ा करियै जयकारा लाना है, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, मोदी सरकार जिंदाबाद, मोदी सरकार जिंदाबाद। अज्ज भारतीय जनता पार्टी दे कार्यालय च जेह्ड़े ज्वाइनिंग दा प्रोग्राम हा, श्रीमान प्रेमनाथ जी शर्मा और साढ़े पुरुषोत्तम जी और उंदे कन्नै सुरेश जी और होर बी में दिक्खा ना इत्थै कोई 100-150 नौजवानें, साथियें, पंचें, सरपंचें और जितने भी इक मानजोग साढ़े साथियें भारतीय जनता पार्टी दा दामन थम्मेआ, में दिलै दी गैहराइयें कन्नै तुसें सारें दा बीजेपी च welcome. अज्ज साढ़े च बैठे दे परम आदरणीय मानजोग भारतीय जनता पार्टी जम्मू कश्मीर दे साढ़े बहुत ही वरिष्ठ मानयोग साढ़े नेता आदरणीय डॉक्टर निर्मल सिंह जी, मेरे कन्नै एमएलए रेह् दे और उस जिले दे जिला अध्यक्ष जीवन लाल जी, अजय प्रगाल जी, अजय वैद जी, जेह्ड़े साढ़े संगठन मंत्री न, ओह् सारे क्षेत्र च, कठुआ, बसोहली, सांबा, जम्मू, इस सारे क्षेत्र च भारतीय जनता पार्टी दा जेह्ड़ा कम्म दिखदे न, इक किस्म दी, में आखा ना, जिस तरह व्यक्ति दे शरीर च रीढ़ दी हड्डी होंदी ऐ, उस चाल्ली रीढ़ दी हड्डी दा कम्म करा दे संगठन च श्री इंद्रजीत जी और जिन्ने बी साढ़े साथी जिन्ने अज्ज भारतीय जनता पार्टी दा दामन थम्मेआ और उंदे सहयोगी जेह्ड़े इत्थै आए दे न, पार्टी दे कुछ बड़े वरिष्ठ सहयोगी साथी बी आए दे न। साथियो, एह् साढ़े आस्तै बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ कि अज्ज पूरे जम्मू कश्मीर दे कोने-कोने च हर व्यक्ति, व्यक्ति-व्यक्ति अज्ज भारतीय जनता पार्टी च शामल होआ दा ऐ। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। एह् जेह्ड़े साढ़े भारत माता की जय। एह् जेह्ड़े साढ़े बसोहली, बलौर, बनी, कठुआ, हीरानगर, सांबा, जम्मू, उधमपुर, रामबन, रियासी, एह् इलाका जेह्ड़ा, एह् ते 1947 थमां एह् जनसंघ प्रजा परिषद दा इक बड़ा गढ़ हमेशा रेहा। तिरंगा झंडा लेइयै जेह्ड़े साढ़े पूर्वज हे, उ'नें गोलियां खादियां, कुर्बानियां दित्तियां। इत्थै दो दो झंडे होंदे हे, दो दो प्रधानमंत्री होंदे हे, दो दो कनून ला दे हे कांग्रेस ते शेख अब्दुल्ला होरें। जवाहरलाल नेहरू, इंदी सारी मिली भगत ही। साढ़े महाराजा हरि सिंह बहादुर, ओह् बी जनसंघ प्रजा परिषद दे जेह्ड़े संस्थापक मैंबरें चा हे। पंडित प्रेमनाथ डोगरा उंदे बड़े सहयोगी हे। जिसलै इत्थै एक विधान, एक प्रधान, एक निशान दा आंदोलन चलेआ और महाराजा हरि सिंह जी ने जम्मू कश्मीर दा विलय भारत च कीता, जवाहरलाल नेहरू ते शेख अब्दुल्ला होरें उ'नें साढ़े राजे गी इत्थूं बाहर कड्ढी ओड़ेआ। ओह् जम्मू कश्मीर दे राजा हे महाराजा हरि सिंह बहादुर, लेकिन उ'नेंगी डोगरा शासन जेह्ड़ा हा ओह् खत्म करने दी कोशिश कांग्रेस एनसी आह्लें लोकें कीती। ओल्लै प्रजा परिषद बनी ही और ओह् जेह्ड़ा प्रजा परिषद पंडित प्रेमनाथ डोगरा जी और ओह्दे च महाराजा हरि सिंह बहादुर जी दा भी बहुत बड़ा रोल हा। बाद विच जनसंघ बनेआ, फिर भारतीय जनता पार्टी बनी। साढ़ा इक्को लक्ष्य हा, भारत माता दी जय जयकार करनी, तिरंगा झंडा बुलंद रखना। साढ़े जेह्ड़े पूर्वज होंदे हे, साढ़े जेह्ड़े पराने जिन्ने इत्थै डोगरे जिन्ने आखने आं और जिन्ने संघर्ष कीता, उ'नें कदें अपने लेई नहीं, में पंच बनना, सरपंच बनना, डीडीसी, बीडीसी, एमएलए, एमपी, मंत्री, मुख्यमंत्री, कदें नहीं। उंदा इक्के मकसद हा, असें अपनी भारत माता, अपना तिरंगा झंडा हमेशा बुलंद रखना। और एह् दो कानून, दो प्रधानमंत्री, दो दो झंडे, दो दो निशान, एह् बंद करने। और जेह्ड़ा परमिट सिस्टम लखनपुर लाए दा होंदा हा, पराने कुसै बजुर्गै गी पुच्छेओ, अगर जम्मू कश्मीर थमां कुसै गी हरिद्वार जाना, काशी, मथुरा, वृंदावन जाना, अयोध्या जाना, दर्शन करने, काशी विश्वनाथ जाना, महाकाल दे मंदर उज्जैन जाना, द्वारिका जाना, रामेश्वर जाना, पुरी धाम, कामाख्या माता देवी या गंगा सागर स्नान करना, कुंभ दे मेले च जाना, जम्मू कश्मीर दे कुसै बी बंदे गी लखनपुर पार करने आस्तै परमिट सिस्टम होंदा हा। परमिट मतलब इक किस्म दा इत्थै पासपोर्ट ला दा हा। पासपोर्ट ला दा। और फिर अगर कुसै ने पंजाब, हरियाणा, यूपी, मध्य प्रदेश, हिमाचल, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिलनाडु, आंध्रा, उड़ीसा, पश्चिम बंगाल, देश दे कुसै बी हिस्से चा कुसै अगर जम्मू कश्मीर आना, माता वैष्णो हुंदे दरबार, अमरनाथ बाबा भोले जी दे दरबार, ते माधवपुर थमां इद्धर आने आस्तै बी परमिट सिस्टम इ'नें ला दा हा। इक देश च दो प्रधानमंत्री, इक देश च दो कानून, इक देश च दो झंडे, और इत्थूं बाहर अंदर आने जाने आस्तै परमिट सिस्टम, पासपोर्ट। एह् साजिश ही कांग्रेस पार्टी, जवाहरलाल नेहरू आई जंदे हे कोट पैंट लाइयै, इत्थै फुल्ल लाइयै, लेकिन उंदी नीतियां और नीयत ठीक नहीं। ओल्लै साढ़े बजुर्गें दिक्खेआ, भई एह् जम्मू कश्मीर साजिश होआ दी ऐ, ते पंडित प्रेमनाथ डोगरा जी और महाराजा हरि सिंह बहादुर होरें इत्थै प्रजा परिषद बनाई ही। आंदोलन होए, गोलियां चलियां, हीरा नगर, इत्थै जौड़ियां, सुंदरबानी, रामबन, एह् साइंस कालेज दे बाहर, किन्ने साढ़े लोकी जेलां कट्टियां। श्यामा प्रसाद मुखर्जी होर आए, उ'नें आखेआ बिना परमिट सिस्टम दे आना, उ'नें गिरफ्तार करी ओड़ेआ, जेला च उं'दी हत्या करी ओड़ी। पूरे देश च आंदोलन होआ। अटल बिहारी वाजपेयी साहब, आडवाणी साहब नौजवान हे, पूरे देश च आंदोलन होआ। ओह्दे बाद इत्थै अलग प्रधानमंत्री उ'नें टुआई ओड़ेआ। लेकिन दो कानून ते दो झंडे फिर भी रखे, क्योंकि राजनीति च फैसले पार्लियामेंट च होंदे न और पार्लियामेंट दे फैसले चुने हुए नुमाइंदे करदे न, एमपी करदे न। ते जिसलै 2014 च तुसें फुल मेजारिटी दी मोदी सरकार बनाई ते मोदी साहब ने पूरी कोशिश कीती, लेकिन लोकसभा कन्नै कन्नै इक राज्यसभा भी होंदी। लोकसभा दे ते तुसें डायरैक्ट वोट पाइयै एमपी बनांदे ओ, राज्यसभा दे होंदे न जेह्ड़े अलग-अलग स्टेटें दे एमएलए, ओह् अग्गें वोट पाइयै राज्यसभा दे एमपी बनांदे न। ओह् साढ़े कोल नेईं न। 2014 बरना मोदी साहब ने 2019 तक इंतजार थोड़ी करना हा। लेकिन जिसलै 2019 परतियै इलेक्शन होआ और देश दी जनता ने वोट पाए, ते मोदी साहब ने फिर, तुसें पता ही है, 5 अगस्त 2019, एह् अलग झंडे ते डंडे उ'नें सारे मकाए। एह् बड़ियां साजिशां हियां इंदियां। एह् चांह्दे हे आने आह्ले सालें च इत्थै जम्मू कश्मीर अलग करचै। इक देश च किन्ने झंडे होंदे न जी, सनाओ? इक देश च किन्ने कानून होंदे न? इक देश च किन्ने प्रधानमंत्री होंदे न? और इक देश च इक स्टेट थमां दूई स्टेट जाने आस्तै पासपोर्ट चाहिदा? एह् साजिश ही। इस्सै वास्तै अ'ऊं केईं बार एह् चीज गलाना, एह् कांग्रेस बड़ी गद्दार ऐ, बहुत गद्दार ऐ, छड़े आतंकवादी न कांग्रेस। एह् देश कन्नै प्यार नेईं ऐ। ओह् अमिताभ बच्चन हुंदा इक गीत हा, राम नाम जपना, इन्नै पराया नेईं, इन्नै अपने देशा दा ही लुट्टी लुट्टियै तबाही, बर्बादी। लेकिन अज्ज देश देखो किन्ने सुरक्षित हत्थें च। मोदी साहब, पूरी दुनिया च जय जयकार होआ दी। की जय जयकार होआ दी ऐ? अपना लालच नेईं, जो भी है देश दा, भारत माता, तिरंगा झंडा। इस वास्तै असें भी आने आह्ले दिनें च अपने अपने खेतरें च प्रयास करियै बीजेपी च मजबूत करना। इन्ने संघर्षशील साढ़े लीडर न प्रेमनाथ जी, पुरुषोत्तम जी, जिन्ने साथियें ज्वाइन कीता, इन्ने नौजवान अज्ज भारतीय जनता पार्टी च शामिल होए। में गला दा हा, इन्ने सारे युवा मोर्चा च पाओ। तेज तरार साढ़े तुसें योद्धा ओ। जम्मू कश्मीर साढ़े डोगरें दा इतिहास ऐ। झंडा बुलंद रखेआ, कुर्बानियां दित्तियां, गोलियां खादियां, लेकिन झंडा बुलंद ऐ और अग्गें भी रौह्ना ऐ, क्योंकि साढ़े खून च भारत माता ऐ। और ओह्दे कन्नै कन्नै अगर में गल्ल करां बसोहली दी, क्या बात है। बसोहली ते बलौर, एह् कठुआ, सांबा, एह् ते डोगरें दा दिल ऐ। और गल्ल जेह्ड़ा बसोहली ऐ, बसोहली कताबां पढ़दे हे निक्के होंदे हे, ओह् केह् सनांदे हे, जिन्ने दुनिया जीती? सिकंदर। इक बादशाह होंदा हा, पूरी दुनिया चलेआ, इक देश, दूआ देश, त्रीया देश जितदा गेआ, जितदा गेआ। इद्धरा कोई सिंध चा रुआर आया, डाक्टर साहब हिस्ट्री दे प्रोफेसर, आखदे न, जिसलै इस इलाके च गेआ, कताबां लिखदियां, रावी दरेआ दे किनारे जेह्ड़े लोक रौंह्दे हे, उ'नें आखेआ, "हून पुत्तर, तूं गलत जगह आई।" इत्थै उसी मकाया हा बसोहली। जिन्ने पूरी दुनिया जीती, उसी बसोहली आह्लेआं मलियामेट कीता। इस वास्तै बसोहली दा अपना इतिहास ऐ और एह् सच्चाई ऐ कि रावी दे किनारे, रावी पार ना करी सकेआ सिकंदर। ओह्दियां फौजां नट्ठी गेइयां कि भाई बड़े यावर लोक न, जोशीले लोक न, लड़ने भिड़ने आह्ले लोक न, योद्धे लोक न। एह् माता बाला सुंदरी है ना? हां। उत्थै उ'नें लड़ी ही। लाओ। माता बाला सुंदरी, एह् बलौर और बसोहली दे बिच उप्पर प्हाड़ें पर। इस वास्तै असें अपना इतिहास बी याद रौह्ना चाहिदा। साढ़े जेह्ड़े पूर्वज हे, बजुर्ग हे, उ'नें केह् केह् कीता। ते साथियो, में अज्ज तुसें सारें गी दिल दी गैहराइयें कन्नै मुबारक दिन्ना और एह् उम्मीद करना कि तुस सारे पढ़े लिखे, एक्सपीरियंस, मेहनती, सारे किट्ठे होइयै, एका करियै असें अपनी पार्टी दा विस्तार करना। बीजेपी जिन्नी मजबूत होनी ऐ, उन्ना गै साढ़ा देश भारत माता मजबूत होनी ऐ। पिछले दिनें च इक दूइयें पार्टियें दे साथी कुछ बीजेपी च आए। में उ'नेंगी पुच्छेआ, "तुस कनेहा मसूस करा दे ओ?" उ'नें सनाया, "अस बड़ा मजा मसूस करा दे, आनंद आ दा।" में आखेआ, "केह् मजा आ दा?" ओह् गला दे, "उ'नें दूइयें पार्टियें च भारत माता दी जय नेईं बोलदे।" एह् सच्च ऐ, ओह् आपे गला दे स्पीचां। ते में सनाया, फिर में उ'नें साथियें गी बी गलाना जेह्ड़े अज्ज बी दूइयें पार्टियें च न, छड्डी ओड़ो, पाप ऐ, पाप ऐ। इक तरफ राम जी दी सेना ऐ, इक तरफ रावण दी सेना ऐ। इक तरफ राम जी दी सेना ऐ और दूई तरफ रावण दी सेना ऐ। असें राम दे सेना दे सैनिक बनना, रावण आह्ली बक्खी, कांग्रेस एनसीपी बक्खी नेईं जाना। वैसे राम होरें जैसे रावण मुकाया हा, तुसें एह्कड़े रावण बी मुकाई दित्ते। मुक्की गेदे ना। देश मजबूत करना साढ़ा फर्ज ऐ। अस सपाही आं भारत माता। जैसे फौजी होंदा ना, बंदूकां लेइयै देश बार्डर खड़ोता होंदा, उसी नेईं चिंता होंदी घर मेरी माता बमार ऐ, पिता बमार ऐ, हॉस्पिटल डाक्टर गेआ नेईं गेआ। उसी चिंता ऐ कि दुश्मन मेरे मुल्खै साइड टेढ़ी अक्ख कन्नै नेईं दिक्खै, ते फौजी खड़ोता रौंह्दा और ड्यूटी करदा, और दुश्मन हल्लेआ निं तां उन्नै परतेआ निं। इस चाल्ली बीजेपी दा कार्यकर्ता होंदा जेह्ड़ा देश आस्तै, अपनी भारत माता आस्तै कम्म करदा। में तुसें सारे साथियें, अपने बसोहली दे, बनी दे, बलौर दे, कठुआ दे, जिन्ने साथी अज्ज तुस उस प्हाड़ी जिले दे इत्थै आए, में दिल दी गैहराइयें कन्नै थुआढ़ा स्वागत करना और मिगी विश्वास ऐ जेह्ड़ा थुआढ़ा उत्साह, जोश, जज्बा में दिक्खा ना, थुआढ़े चेहरे दा तेज दिक्खा ना, थुआढ़ी प्रसन्नता, मुस्कुराहट दिक्खा ना, मिगी पूरा विश्वास ऐ तुसें अपने खेतर च जाइयै घर घर बीजेपी दा झंडा बुलंद करना। तुसें मती मती मुबारक ऐ। जय हिंद, जय भारत।